हे थैंक यू। तू कल संजू के घरे चाय वाले रहले गईल रहले का? सोचले रहनी कि संजू प्रपोज करे खातिर घरे बुलेले बा, यही खातिर हम उइजा गईल रहनी। बाकी ओकर बकवास अंग्रेजी की वजह से पूरा प्लान ही खराब हो गईल। अच्छा तो अब का करबे तू? अब लगता कि हमके ही सब कुछ बोले के पड़ी। तो केकर इंतजार कर रहल बाड़े? कॉल करना। हेलो हेलो, कहाँ बाड़ा? आइजा NIMS अस्पताल में। अस्पताल? का भइल? कुछ ना, छोटो को एक्सीडेंट। एक्सीडेंट? तो ठीक बाड़ा ना? हम अभी आवत बानी। अरे ना ना हे ये सब कैसे भइल? ओ जौन कुछ भइल ओकरा खातिर गुलाब लेके सॉरी बोले खातिर फूल के दुकान के लगे खड़ी रहनी। ये फूल केकरा खातिर बा? लवर खातिर बा। तुहार लवर कॉलेज में बाड़ी ना? ऑफिस में भी आ यार। ऑफिस में तो फ्रेंड बाड़ी ना? बिना कोनो कंफ्यूजन के बता देलस, मतलब भरोसा कर सकता नहीं। पहले ही दोनों सेटल हो जास, ओकरा बाद हम और तू। अरे गुरु रुक जा, हमारा बाली आवा। हमार संगे आई बोल के ओकरा संगे चल गई। एक्सीडेंट केकर भइल बा ई तो तू बता सकत रहला ना। हमार तो जान ही निकल गइल रहे। डर गई भाई, डर गई। यदि ऐसन बात तो ओकरा खातिर सॉरी। हमनी दोनों के बीच में सॉरी ना होके के चाहिए। माने लाइन साफ बातों। ए का बोल ना कुछ नहीं। और बतावा? आज तू ऑफिस ना आइल रहला ना? आई वाज थिंकिंग एक मिनट। हाँ हेलो अनु, तोहरा संगे बिया का? नहीं आंटी, काहे? बहुते देर से फोन कर रहल बानी, बाकी लग ना रहल बा। क्लास में होके ना आंटी? सवेरे ही फोन करके बोले रहे कि क्लास कैंसिल हो गइल बा, घरे आ रहल बानी। बीच में ही फोन कट गइल। बाकी ओकरा बाद से फोन कर रहल बानी, बाकी फोन स्विच ऑफ आ रहल बा। हमके ओकर बहुते चिंता हो रहल बा बेटा। आंटी रवा चिंता मत करी, हम जाके देखता नहीं। ठीक बा बेटा। हाँ का भइल संजू? तू कैब करके घर चल जा, ठीक बा? बाकी तू कहाँ जा रहल बड़ा? ना एगो छोटा सा काम बा, तू ध्यान से जाइए। बता के तो जाना। ड्राइवर का नंबर हमके व्हाट्सएप कर दिया। नशा चाहे तो दारू पिए ना, ओकरा काहे छेड़ला? हमने का पता बा क्यों ऐसा करी। हे लेकिन के नजदीक जात ही पुलिस धो डाले रे। और अगर ये बात सबके पता चल गई तो जाना तारा का होई? अनु, अनु, साइलेंस। साइलेंस। का भइल? कुछ बताई बा? अरे कुछ ना, तू घरे पहुंच गई लू? ओइजा सब ठीक बा ना? हाँ सब ठीक बा। एक्चुअली हम तोरा से बहुत कुछ बोले चाहत रहनी, बाकी बोले से पहले ही तू चल गईला। का भाई बोलना। पता ना इतना जल्दी बोलब ठीक रही कि ना। अपन मन के बात बोल रहल बानी। आई थिंक हम तोरा से प्यार करे लागल बानी संजू। पता ना काहे जब पहला बार तोरा के देखले रहनी
पूरा दिन तोहरा ही देखते रहनी। तू जौन कुछ भी कहला हम एंजॉय कैनी। हम केला केला कि हम तोहरा संगे पूरा लाइफ बिता सकेनी। जब हम तोहरा संगे कॉफी शॉप गइल रहनी तो तू हमरा खातिर कैब बुक कैले रहला। ओकरा में बैठा के ड्राइवर के पैसा दे के ओकर नंबर तू हमरा के भेजले रहला। तब हम समझ गइल रहनी इतना प्यार करे वाला दूसरा हमके और क्यों ना मिल सकेला। हमके लागेला कि हम तोरा से बहुत प्यार करे लागल बानी। हम तोरा के हमेशा खुश रखब संजू। हमार विश्वास करा। आई स्ट्रांगली बिलीव दैट आई एम इन लव विथ यू। तू जे बोल रहल बाड़ू हमके भी समझ में आ रहल बा। आई थिंक आई एम आल्सो इन लव। देन से आई लव यू ऋतु। आई एम इन लव विथ अनु। आई एम इन लव विथ अनु। संजू जब से अनु के हम पहला बार ट्रेन में देखनी हम पूरा रात ओकर बारे में ही सोचत रहनी। वो जौन कुछ भी कैलस हम एंजॉय कैनी। अभी तोहार बोलला के बाद हमके लग रहल बा कि हम अपन पूरा जिंदगी ओके साथ गुजार सकनी। वो दिन कॉफी शॉप में तोहार गैला के बाद उहे आके बिल भरलस। दोबारा परेशानी ना होके ये खातिर अगले दिन हमके पैसा भी देलस। अब तू ही बताओ ऐसा ध्यान रखे वाली पार्टनर हमके दुनिया में और कहाँ मिली। पता बा आज जब वो फोन ना उठावत रहे तब हम कितना घबरा गए रहनी। हम भाग के ओकर कॉलेज गई और ओकरा देखते ही हमार मन शांत हो गई। तारा बोलला के बाद हमके समझ में आ रहल ऋतु कि एगो इंसान की प्यार करे खातिर और का चाहिए। हमको बस अभी एहसास भइल हमके अनु से प्यार हो गइल बा। हम कुछ समझ नहीं पा रहल संजू कि आखिर तोहार दिमाग में चल का रहल बा। ऐसा लगता कि अभी तक जौन कुछ भी हमने दोनों के बीच रहे वो बस आकर्षण रहे। संजू अब चलें का? गुरु तोर बात सच हो गई यार। बाकी कौन सा बात गुरु? हाँ हमार और अनु के बीच प्यार हो गई। हाँ? और हमार और ऋतु के बीच खाली दोस्ती बा। हाँ? ये तू कैसे कहले यार? अरे संजू यहाँ का कर रहा अरे अंकल रहुआ के पता बा ना ये गणेश बा श्री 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 बालपुरी वीरभद्र भगवान से भी बहुत शक्तिशाली बा। अच्छा ये जौन कुछ भी बोलेला वो सच हो जाएगा। गुड गुड वेरी गुड कीप इट अप। एक मिनट रुका अब यहाँ आवता नहीं। चला चल जा। ऐसे का देख रहा बड़े बेटा? ई घर हम अनु खातिर बनवैले रही। दोस्त के मदद खातिर एकरा गिरवी रख ले बानी। अनु के शादी से पहले हमके ई घर वापस लेवे के बा। वैसे भी हमार बेटी शादी के बाद हमार संगे न रही। बाकी हमार बनाइल ई घर में तो रही तो हम समझब कि हमार संगे ही रह रहा बिया। एक मिनट अनु के फोन बा। हेलो हाँ अनु बोला। एक हफ्ता से ऑफिस काहे ना आ रहल बाड़े? पूछे पर बोल रहल बाड़े कि सिक लीव ले ले। यदि बोलब कि प्यार हो गइल बा ये खातिर छुट्टी चाहिए तो हमके देही का? तोड़ जाए की वजह से तू इस्तीफा दे के चल गइल बिया। तो के बता चाहत रहनी बाकी तू तो ऑफिस ही ना आ रहल बाड़े। अरे बाप रे बाद में फोन करता नहीं। जब बेटी लोग बड़ा हो जाली तब ना जाने कैसन कैसन लोग ओकरा पीछे पड़ जाले। का भइल अंकल? अनु के कॉलेज में एगो लड़का हमेशा छेड़ेला। अब ही रोत रोत बतैलस। अनु छोड़ो हमके। कहाँ जाता रू? अनु तू हमार बाड़ू। चला चल तनी बैठे अंकल। बेटा कॉलेज में चाहे फ्रेंड्स बुक पर ऐसन केहू बात जे तो के गंदा गंदा कमेंट्स भेजेला। कॉलेज में रघु नाम के लड़का रोज पीछा करेला। राजेश नाम के फेसबुक पर बहुत ही गंदा कमेंट्स करेला। हे रुका रुका। हाय नमस्ते कार्तिक। अंकल व्हाट अ सरप्राइज। अरे अंदर आई ना। वेलकम। आई हम 2 मिनट में आवता नहीं। हाँ ठीक बा ठीक बा। आप बैठी ना। माँ पापा विश्वनाथ अंकल आई बड़न जल्दी आई। लड़का बढ़िया बना।
कार्तिक नाम बा, हमार ऑफिस में ही काम करेला। 2 साल से ऑब्जर्व कर रहल बानी, हर चीज में बेस्ट बा। हमके लगेला कि ई अनु खातिर एकदम सही लेगा बा। जे भी देवे के बा अनु के बेस्ट देवे के बा। हमार पूछे से पहले ही वो पूछ लेलस कि वो अनु से शादी करी। हाँ। और फिर आज तोर वजह से पता चल गई कि अनु के दिल में और केहू नहीं खे, ये खातिर हाँ बोले आ गई नहीं। का हाँ माने अचानक ऐसा फैसला काहे? काहे कि आज वो अमेरिका जा रहा बा, जाए से पहले ही बात पक्का करे आ गई नहीं। आ गई लन। नमस्ते जी। नमस्ते। नमस्ते नमस्ते। सिट सिट। हाय। बैठिए प्लीज। रहुआ भी बैठी। अंकल का आप अनु से पूछनी? पूछले रानी, हमने ये रिश्ता मंजूर बा यह बताए आयल रहनी। अगर आप एक दिन पहले बता देती तो हमने आज सगाई कर देती यहीं पर। सगाई कैसन पापा, इनके जबान पर ही बहुत भरोसा बा। हम वादा करतानी अनु के शादी कार्तिक संगे ही होगी। अच्छा तो फिर ई वहाँ ज्वाइन होके घर वर देख के 1 महीना में यहाँ आ जाई, आते ही सगाई शादी दोनों एक के साथ के दिहल जाई। थैंक्स, थैंक यू। नमस्ते नमस्ते। अरे रउआ तो बिना कुछ खाए पिए जा रहल बानी। वो बोलल जाला ना कि बेटी के घर के खाना ना खाए के चाहिए, यह खातिर। जैसे रउआ के ठीक लगे। हैप्पी जर्नी। थैंक यू अंकल। हाँ ठीक चला बा। चला चला चला। अंकल ई के बारे आप मिलवैनी ना? एकर नाम संजू बा, हमार दोस्त के बेटा बा, अब हमार दोस्त बा। ओके चला। अंकल 1 मिनट। विधवा बीवी के जैसन काहे एक्सप्रेशन दे रहल बड़े? रास्ता बदल ला, डगर मुश्किल बा। हम जाने नहीं कि अनु ना बोल देलस, तू ऐसन उम्मीद ना कर ले होकबा ना। ओहो का भइल, इश्क के झाड़ पर चढ़े से पहले ही गिर गईला। गिर के चढ़े वाला के ही मजनू बोलल जाला। रात बहुत हो गईल बा, चुपचाप सूझ जा। लगा चुनरी में दाग। अनु के मैसेज आयल बा। घर में केहू के जगह से पहले केहू के बतावे बगैर गांव चल जा। एगो दोस्त दूसरा दोस्त के उतरल चेहरा ना देख सकेला। रात में 3 बजे सब केहू के सूते के बाद बाहर चल जाई। बाबूजी के पता ना चले ऐसे आई हैं। काहे बुला रहल बानी बाद में बताई। ई सुना। हे भगवान, अब 3 कब बजी हमार समझ में ना आ रहल बा। मिस कर रहल बानी। माने सवेरे जब प्रपोज करनी तब वो जानत रहे कि रउआ ओहिजे बानी, ये खातिर वो बकत वो नो बोल देलस। और अब वो अकेले में हमके प्रपोज करे के चाहले। यस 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 यस। इट्स पर्सनल। अब रउआ कहा है ऐसे मुंह लटका के बैठल बानी जैसे थोड़ी देर पहले हम बैठन रहनी। जब वो नो बोललस तो हमार फ्यूज उड़ गई, और जब यस बोलल तो राउर उड़ गई। हम दोनों के प्यार एक जैसन बा, तो फिर हमने दोनों एक दूसरे से नफरत काहे करी? हमारी समझ में ना आ रहल बा। वैसे रउआ तो ना आ रहल बानी ना? काहे नाइब? गुड चॉइस। ओह, इट्स नाइट इफेक्ट। याद बाना वो का बोले रहे, बाबूजी के ना पता चले ऐसा आई है। कमरा के लाइट इफेक्ट देख के खुशी हो रहल बा। ऐजा जलन हो रहल बा। काहे 3 बजे मेले के बाद भइल रहे, अभी 11 बज रहल बा।
अभी बहुत समय बा, चल चल के सूझ जाई जा। उठे ना सकब था? हाँ? अलार्म लगा ला। यदि सुनाई ना दिलस था? हम तोर दोस्त बानी, जगा दे। यदि अंदर के बाप जाग गई था? हमरा पर भरोसा नहीं खे। देखी, पहला बार मिले के बाद भइल बाना तो हम कितना खुश बानी, एक्साइटमेंट में नींद कैसे आई उनके। हम सब समझ गए नहीं। इतना रात में भी इंतजार कर रहल बाड़े। अनु से प्यार करेले, ई एहसास तू हमके दिला रहल बाड़े ना। एकरा ही जनरेशन गैप बोलल जाएला का यार। टाइम इतना धीरे काहे चल रहल बा। बाकी वो कमरा में तो हलचल हो रहल बा। I will take a small nap. तोर ता कितना खुशी होखेला जब रउआ के पता चलेला कि रउआ जेकरा से इतना प्यार करेनी वो दीवार कूद के आ रहल बिया। कितना दुख होखेला जब एगो बाप अपन बेटी के रात के दीवार कूदत देखेले। वो आ रहल बिया, रउआ छुप जाई। अरे यहाँ ना, वहां जाई जाई। केहू देख लेस त नाना? केहू भी ना। हे भगवान, पता बा पहला बार कइले बानी। हाँ, हम भी। ठीक बा, चलो। कहाँ जाए के बा? जल्दी चलो। ऑटो हाँ ऑटो ऑटो अरे ऑटो, रुक गई नहीं, रुक जा रुक रुक जा गई नहीं, रुक जा। रुक गई नहीं। जल्दी चला जल्दी चला। कहाँ जाएगा बा? ओ बाइक के पीछा करा। अच्छा, वो लोग कहाँ जाता रहा? हमके का पता? अरे जब पता नहीं कहते कहाँ अरे पीछा कर जल्दी वो बाइक के पीछा करा। वो देखा सामने जा रहा बा। चला जल्दी चला। ठीक बा। सर, हाँ? वो लड़का आपके बेटा बा का? पता ना के है। ते लड़की आपके बेटी बिया? हाँ। तो फिर पीछे जाके क्या करबा? उल्टा अरे चलो। बकवास बंद करा और ओकरा अच्छा, पीछे पीछे सर। कर। हाँ। आपके एगो बात बताई। का बताइबे? जब तक लड़की अपन पापा के बात सुने ली तब तक लड़का लोग ओकर पीछा करे लगे। हाँ। ओकरा बाद लड़की लड़का के पीछा करे लगेली। यही से उनके आजाद छोड़ देवे के चाहिए। ए तो के मार अरे दे, भाई, चुपचाप करते बानी। पीछा कर। चलो तनी। बाय। ए संजू, का भइल? तू एजा? हाय अनु। हाय आंटी। कल बाऊजी के जन्मदिन है। जब तू हैदराबाद आयल रहला तब बाऊजी आंटी से बोले रहलन कि वो अपन दोस्त लोग के मिस कर रहल बाड़े। ये खातिर कल सवेरे बाऊजी के उठते ही उनका सबसे बड़ा सरप्राइज देवे के प्लान कइले बानी। अनु, ई राजेश बा, श्वेता, ई तनुश्री। बाऊजी, हैप्पी बर्थडे टू यू। हैप्पी बर्थडे टू यू। अरे हैप्पी बर्थडे माँ। गायत्री, अचानक तू सब यहाँ कैसे? सरप्राइज। सरप्राइज। अरे हम सच में सरप्राइज हो गए नहीं। व्हाट अ तुमके सरप्राइज सरप्राइज। देवे खातिर ई सब अनु ही प्लान कर ले रहे। थैंक यू। रवा जल्दी तैयार हो जाए, केक काटे के ठीक बाद। बा ठीक बा। चलो तैयार हो जा। थैंक यू अनु। हाँ बाऊजी, थैंक यू बेटा, ये हमार बेस्ट बर्थडे बा। जल्दी आ जाए बाऊजी।